बहुत जल्दी मूवी आही आप मन के बीच। अच्छे रोल में आप मन ला लता जी हमर फिल्म मा दिखी। तो दादा के मूवी में काम करे बर सम्मत हे, सबसे पहली बात तो। मैं राजा तैं मोर रानी पिक्चर देखे बर आए हँव मैम, कैसे लगिस पिक्चर, आप मन बतावा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं तो रिव्यू सुन के आए हूँ। सबसे पहली बात, असल में मैं आए रहूँ अपन नानी के घर, और पता चलिस कि राजा रानी मूवी लगे हवे। बहुत तारीफ सुने हों सबके मुंह से, स्पेशली मोर मैनेजर बताए कि बहुत अच्छा मूवी है मैम, आप जाओ देखने के लिए, तो मैं देखे ला आए रहे हूँ। और सबसे पहली बात, मतलब दादा से मिलना रहिस हे, सुंदरानी दादा से, तो स्पेशली। का चीज अच्छा लगिस हे पिक्चर में, आप मन बता। वो तो आप मन देखो तबे पता चलही, ओला मैं नहीं बताऊँ। नहीं, आप मन बताहा तो थोड़ा अलग हो जाए। नहीं, नहीं, असल में ना, आदमी देखी ना तो देखी तब आदमी जाने, सस्पेंस ला हटा देबे तो मजा ही का रही। अच्छा, सही बात है, सही बात है। अपन नहीं करबो। देखो, दादा के मूवी में काम करे बर सम्मत हे, सबसे पहली बात तो। बहुत जल्दी एक मूवी आने वाला है, तो आप मन अगोरा जी। यही प्रोडक्शन से? जी। अरे वाह। आप मन अगोरा रखे रहो, बहुत जल्दी मूवी आही आप मन के बीच। अरे, बधाई हो आप मन ला। धन्यवाद, बहुत शुक्रिया। तो आप मन अपन मिस्टर के साथ आहा मूवी में? नहीं, नहीं, मैं आज पूरा मोर टीम लेके आहा हूँ। एक दो दिन पहले हम सुनत रहेन कि आप मन मूवी में नहीं काम कर सके, लेकिन अचानक का हो गए? देखो, दादा की तरफ से ऑफर आई, मैं मना कैसे कर सकता हूँ? अच्छा। दादा की तरफ से ऑफर आइस हे और मैं बहुत बड़े सौभाग्य की बात है मोर लिए कि दादा खुद मोला बोलिस हे मूवी में काम करे बर। एक्ट्रेस या कि सपोर्टिंग है, बता। अब तो बाद में पता चलेगी। कि हमर जो फिल्म आवत हे अभी नया फिल्म, जो नया फिल्म हमर आही, जेकर मुहूर्त गणेश चतुर्थी के दिन करबो, ओमा लता जी जो है एक स्पेशल रोल, स्पेशल अच्छे रोल में आप मन ला लता जी हमर फिल्म मा दिखी। का स्पेशल रही सर? वो स्पेशल अभी सब बता दो तो बाद में का, बाद में का? नहीं, देखो, हमर अभी काम स्क्रिप्ट पे चलत हे। जब स्क्रिप्ट खत्म हो जाही, पिक्चर का नाम डिक्लेयर हो जाही, तब हम पिक्चर बिल्कुल डिक्लेयर करबो, हमर कौन सी फिल्म में का है। लेकिन लता जी, एक डिक्लेयर आज करत हूँ कि लता जी हमर फिल्म में स्पेशल रोल मा रही, आही। कैसे कन्विंस कर ले सर? पहली बार इसमें पिक्चर में काम नहीं करा, कैसे कन्विंस कर ले, समझ नहीं आते। लता जी जो है, मैं आप अब ये पुराना जो है मोर पिताजी के फैन हवे। अच्छा। हाँ। अरे वाह। ये बोला मतलब, हाँ, मतलब मैं नहीं बोलना चाहूँ, लेकिन आप मन बुलवा दो। तो अब वो मोर पिताजी बोले कि एला हम फिल्म में लेबो, बिल्कुल। वो तो सारा यूट्यूबर मन, जितना भी दर्शक मन है, ओला जानथे कि कितना पॉपुलर है। मैं चाहता हूँ कि छत्तीसगढ़ के सबसे नंबर 1 अगर है तो लता जी है, मोर नज़र में भाई। राजा तैं मोर रानी के क्राउड और यहाँ पर लता साहू भी आए। और यहाँ के भीड़ ला आप मन देखा, यहाँ पर भीड़ है ना संगवारी हो, आप मन देखावत हन यहाँ के क्राउड, यहाँ के भीड़, पब्लिक मन कितना ज़्यादा मया दुलार देवत हे पिक्चर ला। आज सोमवार के भीड़ देख सकत हो किस आ जाओ लता।